ମୋ ଭାଇକେ ସବୁ ମଧ୍ୟ ମାରିଦେଲେ ମୋ ବୀର ପୁତ୍ର ଅଭିମନ୍ୟୁ ମାରିଦେଲେ ମୋ ପୁତ୍ରକୁ मोरी पाई देवा भाई तमे मते बाध्य करिछ ମୁଁ ତମକୁ ବାଧ୍ୟ କରିଛି हां तुमे काहे के मते चोराई आनी लतानी का कट काहे के मो भाई परिवार विरुद्ध चलो ना कपट सुभद्रा ମୁଁ ତମକୁ ଭଲ ପାଇ ନଥିଲି ବର ରୁଚି ଆସିବା ପାଇଁ ସର୍ବଣ ଶୁଣୁଛି हां तुमे ଆଉ ତୁମର କପଡ଼ି ସଖା କେଶବ ମଧ୍ୟ ତୁମରି ସହିତ ରୁଚି ଆସିବା ଦ୍ୱାରା ମତେ ଘୃଣା କରନ୍ତି ଭାଇ କେଶବ ଆଉ ତୁମେ ବଦ୍ଧ କରିଛ ମୋ ବୀର ପୁତ୍ର ଅଭିମନ୍ୟୁ ଅଭିମନ୍ୟୁ କଣ ମୁଁ ପୁଣି ତାକୁ ତୁମେ ଦେଇଛ ମୋ ପୁତ୍ର ଆଖିରେ ମତେ ମଧ୍ୟ ବନ୍ଧାଇ ମାରୁଛ ସାରା ଜୀବନ କାହିଁକି ଆରେ ଯାଅ ସେ ଦ୍ରୌପଦୀକୁ ଧରି ବସିବ अरे बताओ सहित अरे जाओ तबे तुम्हें भलो रे बाबा मुझे नहीं हो तबे चली जाइथिबा प्राण मध्य फेरे नाही जमरपुर तुम अभियो फेरी मने सुभद्रा दुष्ट दुर्योधन सप्त रथ मेरे तुम पुत्रଙ୍କୁ କରିଦେଲା ମଧ୍ୟ तुम अभियो फेरी मने सुभद्रा तुम अभियो फेरी मने कौन कहला ये बड़ी माफी राई सुभद्रा सुचने बता किपरि गुरु शांति पनि को दक्षिण देबाकु चाहि ताको पुत्र मानको फेराई आनिथिलो जमपुर सुभद्रा ओ फेरी बड़ी काई के ओ ଏହା କଣ ମୋ ପ୍ରତି ତୁମର ଷଡ଼ଯନ୍ତ୍ର सुभद्रा ତମେ ହୋଇ ଜଣେ କପଟି ସୁଭଦ୍ରା ତମେ ହୋଇ ଜଣେ ଲକ୍ଷ୍ମୀ ସୁଭଦ୍ରା ଆମେ ମୋ ସହିତ ହରିଚା ବିଶ୍ୱାସଘାତକ ନହୁନା राई सुभद्रा तू ଆଉ ଏ କଥାଟା ମଧ୍ୟ ମୁଁ ଠିକ୍ ଜାଣିଛି ମୁଁ ରଙ୍ଗ ଯଶୋଦା राई सुभद्रा ଦେବକୀ ବସୁଦେବଙ୍କର ନୁହଁ ମୋ ଘର ବାରିକାରେ ନୁହଁ ମୋ ଗୌଡ଼ ଘରର ଝିଅ କ୍ଷତ୍ରିୟ ନୁହଁ କିନ୍ତୁ ମନେ ରଖ କପଟି सुभद्रा ମୁଁ ମଧ୍ୟ ବଳରାମଙ୍କ ଭକ୍ତି ସୁଭଦ୍ରା ଦେବି ତୁମମାନଙ୍କ ଠାରୁ ନେବି ମୋ ପୁତ୍ର ବଧର ଚରମ ପ୍ରତିଶୋଧ सुभद्रा कौन थी गलो सुभद्रा कौन थी सुभद्रा ठीक होइছে केशव सुभद्रा ठीक होइছে तार हम प्रति विश्वास रहे हमें ताको ठके देइছে ता प्रति हमें छलना करिছে कि परि हम विश्वास करबा सुभद्रा की परि तुम्हें एक तुम्हें सब जानी मध्यवादी हेउछ अजଣା नियति विधिर विधान के करि परिबो अर्जुन के करि परिबो मिथ्या जेते मिथ्या प्रबंधन दिले कोन पड़ी जाइथिबा जे छोटा केबे फेरी आसीबो केशव फेरी आसीबो मो पुत्र भेगुनु ना मो पुत्र मधु उतराखिर लोक सुखी जीव सभी परिबे केशव सभी परिबे सेवा कर दुख सभी परिबे को ये किए गलत कहते देवर्षि के कारण प्रवेश